जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आशा है आप मन स्वस्थ हो, मस्त हो। त आज मैं आप मन बर लेके आए हूँ मखना अउ शिमला मिर्च के सब्जी संगवारी हो। त आप मन तो मखना अउ भिंडी के सब्जी खाए हो, मखना अउ भाटा के सब्जी खाए हो, लेकिन मखना अउ शिमला मिर्च के सब्जी बना के जरूर देखहू संगवारी हो, ये बहुत अच्छा लगथे। तो यहाँ कद्दू अउ शिमला मिर्च ल पहिली ल काट चुके रहे हूँ संगवारी हो। अब हमन कढ़ाई म तेल दे देथन, ओमा डालबो सरसों के फोरन, अउ डालबो प्याज अउ कढ़ी पत्ता ला। एला थोड़ा लाल भून लेथन संगवारी हो, ज़्यादा नहीं भूनना है, तो जल जाही हमर। एला मिर्ची के संग में अउ भूनना है। अब डालबो हमन शिमला मिर्ची ला, एला भी थोड़ा भूंज लेथन हमन ह शिमला मिर्ची ला। ये देखो, अब हमन डालबो मखना ला। अब एला अच्छा से मिक्स कर लेबो। आप मन मखना ला एकर से भी छोटे पीस म काट सकथव। मैं बड़े-बड़े पीस काटे हव, काबर कि मखना घुरे ल धर लेथे, पिघल जाथे ज़्यादा। अब एला हमन तोप के अउ भूंज लेथन संगवारी हो, काबर एला तोप के भूंजबे त जल्दी भुंजाथे। ये देखो, हमर मखना भुंजा गे। अब हमन एमा डालबो टमाटर, आप मन पीस के भी डाल सकथव। ओकर बाद डालबो नमक स्वाद अनुसार। खट्टा है त थोड़ा ज़्यादा नमक लगथे संगवारी हो, देख के डालहू आप मन। टमाटर ला अंदर में कर लेथन। ये दे। टमाटर ला अंदर में करे हन संगवारी हो। अब एमा हमन डालबो मिर्ची पाउडर। मिर्ची ल कम डाले हन। अब डालबो हल्दी पाउडर, धनिया पाउडर। अब एला हमन हल्का से मिक्स कर लेबो। एते देखो, अब एला ढक्कन लगा के थोड़ा से अउ पकन देबो संगवारी हो। देखो, हमर सब्जी एदे पूरा भुंजा गे। एला हल्का से बस अउ भूनबो। हमन दबा दबा के देखत हन, एदे पके कि नहीं। एला अइसने देख लेबो संगवारी हो, तब हमन ला पता चल जाही कि हमर मखना ह चुर गे कि नहीं। ये देखो, एला अउ ढक लेथन संगवारी हो, ढक्कन में, कढ़ाई के ढक्कन में, तोपना बोलथे, एमा ढक लेथन। देखो, हम एमा थोड़ा पानी डालथन संगवारी हो, थोड़ा अउ चुरोए बर मखना ला। अब डालबो हमन एमा मही ला, आप मन दही भी डाल सकथव खट्टा के लिए। मिक्स कर लेथन हमन ह सब्जी ला। अब दही मही डाले हन ना अभी। ओकर बाद हमन एमा अभी मही डालेन संगवारी हो, तो थोकन अउ चुरोबो, तोप लेथन संगवारी हो, ताकि मही अच्छा चुराए। मही चुरही तभे स्वाद ज़्यादा अच्छा लागही संगवारी हो। तो कौन कौन ला ये रेसिपी ज़्यादा अच्छा लगिस, कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो। अउ मखना अउ शिमला मिर्ची के सब्जी जरूर ट्राई करहू। तो वीडियो अच्छा लगी तो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कर दूहू। अउ एक प्यारा सा कमेंट भी कर दूहू संगवारी हो। अउ कोई भूल चूक होही तेला माफ़ी करहू। त अउ लाहा नेक्स्ट वीडियो।